अहाँ सब सुन रहल छी HD म्यूजिक के शानदार प्रस्तुति। डीजे ओम प्रकाश देखबो डिजाइन गे बदलिया हमर पूछी तनी माइन गे तोरा लहंगा के देखबो डिजाइन गे डीजे ओम प्रकाश तैयार गे फोन में पलब वाला लगते जोगार के हे गाइस करबो कॉलिंग गोरी रही है तैयार गे फोन में पलब वाला लगते जोगार के तोरा देखी न तबिले हमरा चैन गे तोरा देखी न तबिले हमरा चैन गे तोरा लहंगा के देखबो डिजाइन गे डीजे ओम प्रकाश कीन दलियो जाके हम तोरा दरभंगा तोरा खातिर के लो पापा जी से पंगा कीन दलियो तोरा हम जाके दरभंगा तोरा खातिर के लो पापा जी से पंगा तोरा देखी न दिल जाइए काइन गे तोरा देखी न दिल जाइए काइन गे तोरा लहंगा के देखबो डिजाइन गे डीजे ओम प्रकाश कर तो मेरे जे तोरा रेवती रंगीला कोई दे तो ढीला तोरा अब देश रंगीला हे गाइस कर तो मेरे जे तोरा रेवती रंगीला कोई दे तो ढीला तोरा अब देश रंगीला हुकुम गणेश कह छो तोरा फैन गे हुकुम गणेश कह छो तोरा फैन गे तोरा लहंगा के देखबो डिजाइन गे रेड रैया छौरी ताहू ऑनलाइन गे रेड रैया छौरी ताहू ऑनलाइन गे तोरा लहंगा के देखबो डिजाइन गे बदलिया हमर पूछी ताहू माइन गे तोरा लहंगा के देखबो